बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व बारिक वसल्लिम अलैहि। प्रोग्राम इस्तिखारा के साथ महमूद अहमद चिश्ती आपकी खिदमत में हाजिर है। इस्तिखारा सुन्नत भी है और मसाइल का हल भी, इस्तिखारा इबादत भी है और अल्लाह से रब का ज़रिया भी। इस्तिखारा एक ऐसा मजहबी और रूहानी प्लेटफॉर्म है जो आपके रूहानी और माशरती मसाइल का हल कुरान और सुन्नत की रोशनी में पेश करता है। और ख़ुसूसियत यह है इस प्रोग्राम की कि इस प्रोग्राम में आप लाइव कॉल कर सकते हैं, अपने मसले हमारे साथ शेयर कर सकते हैं, उनके मुतल्लिक जो है वो वज़ाइफ तलब कर सकते हैं, आमाल ले सकते हैं, मुजर्रब आमाल ले सकते हैं और साथ ही अक्सीर आमाल भी ले सकते हैं। और दूसरी बात ये कि आप इस प्रोग्राम में ख़त लिख सकते हैं, एड्रेस आपकी टेलीविजन स्क्रीन्स के ऊपर चल रहा होता है, आप उन पर अपने मसाइल तफसील के साथ बयान कर सकते हैं, मगर जवाबी लिफाफा के साथ, क्योंकि जो भी मसाइल आप हमारे साथ शेयर करते हैं अगर उनको तफसील के साथ बयान करना चाहें, क्योंकि कॉल्स के दौरान इतना वक्त नहीं होता, तो फिर आप खतूत के ज़रिए भी रहनुमाई ले सकते हैं। हमारा नंबर आपकी स्क्रीन पर चल रहा होता है, तो उसमें व्हाट्सएप के ज़रिए भी आप रहनुमाई तलब कर सकते हैं। और आज के प्रोग्राम के बहुत ही खूबसूरत मेहमान हमारे हर दिल अजीज़ मजहबी स्कॉलर, पीर भी हैं, ख़तीब भी हैं, वाइज़ भी हैं, मुबल्लिग़ भी हैं और हमारे दिल के बहुत करीब भी हैं। अल्लामा पीर वक़ास अली खालिद साहब जो आज हमारे साथ मौजूद हैं, उनको मैं दिल की गहराइयों से सलाम पेश करता हूँ। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। चिश्ती साहब आप ठीक हैं जनाब? जी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है, अल्लाह का शुक्र है। तबीयत कैसी है? अल्लाह का शुक्र, अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। गर्मी तो बढ़ती जा रही है जी, लेकिन फिर भी हमने इस खिदमत खल्क के प्लेटफॉर्म से आवाम के लिए दुआएं भी भेजनी हैं और साथ ही साथ जो उनके लिए वज़ाइफ भी जो है वो बयान करने हैं और रहनुमाई भी करनी है। तो आज के प्रोग्राम की इब्तिदा में कुछ यूँ से करना चाहूँगा कि अल्लाह के नबी ने इरशाद फरमाया, मन अज़ा मुस्लिमन फ़क़द अज़ानी, कि जिसने किसी मुसलमान को अजियत पहुँचाई, किसी मुसलमान को तकलीफ़ पहुँचाई, उसने मुझे तकलीफ़ पहुँचाई, और जिसने मुझे तकलीफ़ पहुँचाई उसने अल्लाह को तकलीफ़ पहुँचाई। तो बात यह है कि हम अपने आमाल से, अपनी ज़ुबान से, अपनी हरकतों से, अपने किरदार से लोगों को अगर अजियत पहुंचाते हैं, उनसे झगड़ा करते हैं, किसी की दिल आज़ारी करते हैं, तो हम सिर्फ उसे तकलीफ़ नहीं पहुंचा रहे होते, हम अल्लाह के नबी को तकलीफ़ पहुंचा रहे होते हैं। क्योंकि अल्लाह के नबी मोमिन से इतनी मोहब्बत करते हैं कि मोमिन की ये शान है कि अल्लाह खालिक कायनात के हबीब ने फरमा दिया कि जिसने किसी मुसलमान को अजियत पहुँचाई उसने गोया मुझे अजियत पहुँचाई। तो अपने मामलात में ख़याल रखा करें कि आपके किसी फ़ेल से, आपके किसी कौल से, आपके किसी एक जुमले से किसी की दिल आज़ारी ना हो जाए। और दूसरी बात ये कि अम्मा आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा अफ़ीफ़ा फरमाती हैं कि कायनात में अल्लाह को सख्त नापसंदीदा शख्स है वो जो झगड़ालू किस्म का होता है, जो बात बे बात झगड़ा करता है। तो इसी सिलसिला में अल्लामा वक़ास अली खालिद साहब से पूछते हैं कि दूसरों को तकलीफ़ ना पहुँचाने के लिए इंसान को क्या करना चाहिए? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व बारिक वसल्लिम वसल्लि अलैहि। बड़ा अहम आपने सवाल किया है चिश्ती साहब आज प्रोग्राम के आगाज़ में कि ये हमारे इस समाज का ऐसा एक ज़हर कातिल इसको कह लें कि झगड़ा, गुस्सा और एक दूसरे के ख़िलाफ़ तहमतें लगाना, बहतान लगाना, दूसरे को नुकसान पहुँचाना, ये हमारी ज़ात में चीज़ें इतनी इसका अमल दखल हो चुका है कि हमें ये बुरे भी नहीं लगते, हमें ये गुनाह भी नहीं लगता। हम समझते हैं कि हमने 3, 4, 5, 6 गुनाह रखे हैं कि गुनाह ये हैं बड़े बड़े गुनाह, बाकी तो हम किसी की दिल आज़ारी करें, झगड़ा करें, किसी को नुकसान पहुँचाएँ। और मोमिन की, मुसलमान की तारीफ़ तो आक़ा सलाम ने फरमाई है, अल मुस्लिमु मन सलिम अल मुस्लिमुना मिन लिसानिही व यदिही। मुसलमान वो है जिसके हाथ और ज़ुबान से दूसरे मुसलमान महफूज हों। अगर मेरे हाथ से मेरा दूसरा मुसलमान भाई महफूज है तो हाँ मैं मुस्लिम हूँ। अगर मेरी ज़ुबान से दूसरा मुसलमान महफूज है तो हाँ मैं मुस्लिम की डेफिनेशन में पूरा उतरता हूँ। अगर मेरे हाथ और ज़ुबान से क्या, आप किसी को गाली दें, किसी को बुरा कहें और किसी पे इल्ज़ामात की बौछार लगा दें और ऐसी तहमतें लगाएं और ऐसे उनको बुरे अलक़ाबात से पुकारें कि जो नाज़ेबा हरकत हैं वो आपसे सरजद हों और आपकी जो ज़ुबान है ये एक जहर का किरदार अदा करे, आपकी ज़ुबान से फूल झड़ने की बजाय कांटे उसमें से निकले और अगले का दिल छलनी हो जाए। हमें चाहिए कि बड़ी खूबसूरत बात की अल्लामा साहब, आपके तो जुमलों के अंदर वो तासीर है कि मुझे महसूस होता है कि आप अदबी अंदाज से कि लफ्ज़ों के कांटों से दिल छलनी हो जाए। बड़ी खूबसूरत बात की अल्लामा साहब ने। तो ये हमारा किरदार होना चाहिए कि हमारी ज़ुबान जो है
وہ ایک گفتگو کریں تو محسوس ہو کہ ایک مومن بات کر رہا ہے، ایمان والا بات کر رہا ہے، بات کریں تو بات کی چاشنی سے محسوس ہو کہ اللہ کے نبی کا امتی بات کر رہا ہے، کسی کو دلاسا دیں تو محسوس ہو کہ یہ اس نبی کا امتی ہے جو تڑپتے ہوئے لوگوں سے جب بات کرتا تھا تو ان کو تسکین قلب ہو جاتی تھی، بیماروں سے بات کرتے وہ رسول تو شفا ہو جاتی۔ تو ہمیں یہ سوچنا چاہیے گفتگو کے دوران کہ ہماری گفتگو کیسی ہونی چاہیے، جب مشورہ دیں تو مشورے کے دوران بھی یہ سوچنا چاہیے کہ ہمارا مشورہ ایسا ہو کہ جس سے کسی کو فائدہ ہو۔ جب ہم کسی کے ساتھ بات کریں تو اس میں دل آزاری کا پہلو نہیں ہونا چاہیے، کیونکہ ہمارے معاشرے کے اندر ایسے مسائل اور ایسا بگاڑ پیدا ہوتا جا رہا ہے کہ ہم رزق کے مسئلے ہمارے ماحول کے اندر موجود ہیں، شادیوں کے مسئلے ہمارے ماحول میں موجود ہیں، اور پریشانی ہمارے ماحول کے اندر موجود ہے، ہمارے معاشرہ میں موجود ہے، اور رشتہ داریاں ٹوٹتی ہمارے معاشرے کے اندر جا رہی ہیں، کاروبار کی برکتیں ختم ہوتی ہمارے معاشرہ میں جا رہی ہیں، جائیداد کے تنازع ہمارے معاشرہ میں ہیں۔ تو پھر کیا وجہ ہے کہ ہم کیسے ان تمام مسائل سے ختم تو نہیں ہوتے، یہ مسائل کم از کم تو ہو سکتے ہیں؟ تو کیا کرنا چاہیے اور کیا پڑھنا چاہیے؟ اسی لیے یہ پلیٹ فارم سجایا گیا ہے۔ تو پہلا سوال میں علامہ صاحب سے کروں گا کہ اگر کسی کے رزق کی برکت ختم ہو گئی ہو تو اسے کیا کرنا چاہیے؟ دیکھیں، برکت رزق کے لیے سب سے پہلے انسان نے اپنے آپ کو تیار کرنا ہے، اپنے آپ کو، اپنے دل کو سمجھانا ہے کہ وی آر مسلم، اور بینگ اے مسلم ہمارا حق بنتا ہے کہ نماز کی پابندی ہماری زندگی کا حصہ ہو۔ جب نماز انسان پڑھتا ہے، اللہ رب العزت کی بارگاہ سے دعا کرتا ہے، دعا ہم نے نماز پڑھنا بھی چھوڑ دی، دعا کرنا بھی چھوڑ دی۔ نماز اور دعا جب ہماری زندگی میں شامل ہوگی تو ہماری زندگی میں برکتیں ہی برکتیں ہو جائیں گی۔ اور پڑھنے کے لیے، رزق میں فراوانی کے لیے، رزق میں برکت کے لیے میں تمام ناظرین سے یہ عرض کرنا چاہوں گا کہ ایک تسبیح ڈیلی استغفر اللہ کی کریں، ڈیلی استغفار کی ایک تسبیح کریں، ڈیلی ایک درود پاک کی تسبیح کریں، اور نماز کی پابندی کریں۔ آپ دیکھیے گا، آپ استغفار کرتے چلے جائیں گے، اللہ رب العزت کی ذات آپ کے مال میں برکت عطا کرتی چلی جائے گی۔ آپ استغفار کرتے چلے جائیں گے، آپ کو مال میں برکت بھی ملے گی، مال میں اضافہ بھی ہوگا، آپ کی ترقی بھی ہوگی، اور آپ کے جو رکے ہوئے کام ہیں وہ بھی انشاءاللہ جو کہ اپنے صحیح مقام پر آنا شروع ہو جائیں گے۔ تو ہمیں چاہیے، تمام ناظرین سے یہ عرض ہے کہ استغفار جو ہے وہ ہماری زندگی کا حصہ بن جائے۔ جی، بہت ہی خوبصورت بات کر رہے تھے علامہ وقاص علی خالد صاحب کہ استغفار کو اپنی زندگی کا حصہ بنا لینا چاہیے، کیونکہ توبہ و استغفار جو ہے وہ اللہ کو پسند ہے۔ اللہ اس کے ذریعے انسانوں کے رزق میں برکتیں عطا فرماتا ہے، انسانوں کے اوپر بارشیں نازل فرماتا ہے، اور ان کو بیٹوں کی صورت میں اولاد عطا فرماتا ہے، اور استغفار کی برکت سے انسانوں کے گناہ بھی معاف ہوتے ہیں، عروج مراتب بھی حاصل ہوتے ہیں، رزق کی برکتیں بھی ملتی ہیں، اور اللہ کے انسان قریب بھی ہو جاتا ہے۔ اور میں حدیث مبارکہ پڑھ رہا تھا، اللہ کے نبی نے ارشاد فرمایا کہ انسان خطا کار ہے، لیکن بہترین خطا کار وہ ہیں جو توبہ کرتے ہیں، استغفار کرتے ہیں۔ اور اللہ کے نبی نبیوں کے امام، رسولوں کے سردار ہونے کے باوجود بذات خود ایک دن میں 70 مرتبہ استغفار کیا کرتے تھے۔ تو اس سے یہ ثابت ہوتا ہے کہ جو معصوم عن الخطا ہیں، انبیاء معصوم عن الخطا ہوتے ہیں، خطاؤں سے پاک ہوتے ہیں، وہ بھی استغفار کرتے ہیں۔ تو ہم جیسے گناہ گار اگر یہ ان کی سنت کا دامن تھام لیں، اس سنت کو اپنی زندگی کے اندر لازم پکڑ لیں، تو انشاءاللہ ہمارے مسائل بھی حل ہو سکتے ہیں۔ اور استغفار کے تو بہت سے فضائل اور مسائل ہیں، لیکن میں راستے میں جب آ رہا تھا تو مجھے کسی نے بات کر کے کہا کہ علامہ صاحب آپ پروگرام کے لیے جا رہے ہیں تو میری بیٹی کے رشتے میں رکاوٹ ہے، تو آپ کے پاس جو وقاص علی خالد صاحب ہوتے ہیں تو ان سے آپ پوچھ کے بتائیے گا کہ اگر رشتے کے اندر رکاوٹ ہو تو کیا پڑھنا چاہیے اور کیا کرنا چاہیے؟ رشتے میں رکاوٹ کے لیے اللہ پاک کی بارگاہ سے دعا بھی کرنی چاہیے، اپنی ڈیمانڈ کو بھی کم کرنا چاہیے، اور اپنے جو ہم نے ایک سٹیٹس اپنا بنا لیا ہے اس سٹیٹس کو مد نظر رکھتے ہوئے ایک جو میوچل جو معاملات ہیں وہ طے کر کے انسان کو آگے بڑھنا چاہیے، اور انشاءاللہ تعالی رشتے میں رکاوٹ جو ہے وہ دور ہو جائے گی۔ بے شک بہت ہی خوبصورت بات کی علامہ صاحب نے کہ میوچل انڈرسٹینڈنگ سے چلنا چاہیے اور ڈیمانڈز تھوڑی کم ہونی چاہیے۔ اس کے ساتھ ہی پروگرام میں کالز کا سلسلہ شروع کر رہے ہیں۔ آج کے پروگرام کی ہماری پہلی کال، دیکھتے ہیں کہ کون کہاں سے ہمارے ساتھ موجود ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ السلام علیکم۔ ہیلو، جی جی میری بہن فرمائیے۔ آواز غالباً آپ کی کم آ رہی ہے، اور
غالباً کال ڈراپ ہو گئی ہے کیونکہ بچوں کے رونے کی آوازیں آ رہی تھی. کوشش کیا کریں کہ جب بھی آپ کال کریں تو بچوں سے دور رہیں, شور والی جگہ سے دور رہیں, اور ایسی جگہ سے کال کریں جہاں آپ کے ارد گرد شور نہ ہو, بلکہ ممکن ہو تو اکیلے ہو کر کال کریں تاکہ آپ کو بات کرنے میں اور ہمیں سمجھنے میں آسانی ہو. اور اس طرح سے کال کریں کہ کوشش کریں کہ سگنلز پورے آ رہے ہوں, اور ٹیلی ویژن کی آواز کم کر کے کال کریں. جب آپ اپنی بات کر لیں تو اس کے بعد جو ہے وہ ٹیلی ویژن کی آواز اوپن کر کے کھولنے کے بعد والیوم, تو آپ اپنی بات کا جواب سن سکتے ہیں. اور اگلی بات یہ کہ کوشش کریں کہ یہ پروگرام میں اگر کوئی بات سمجھ میں نہیں آتی تو یہ پروگرام 2-3 گھنٹے کے بعد یوٹیوب پر اپلوڈ ہو جاتا ہے, تو آپ استخارہ پروگرام لکھیں, کوہ نور ٹیلی ویژن کا پروگرام استخارہ یا استخارہ کوہ نور ٹی وی, تو آپ کو یہ پروگرام مل جائے گا. آپ وہاں سے اپنے سوال کا جواب دوبارہ بھی سن سکتے ہیں, وظائف دوبارہ بھی لے سکتے ہیں, اور جو آپ جاننا چاہتے ہیں تعداد کے متعلق وہ بھی آپ کو دوبارہ سے سنا اور سمجھا جا سکتا ہے. تو چلتے ہیں علامہ صاحب کی جانب کہ وہ بات کر رہے تھے کہ اپنی ڈیمانڈز کو کم کرنا چاہیے رشتوں کے معاملے میں, کیونکہ ہم ضرورت سے زیادہ ڈیمانڈنگ ہوتے جا رہے ہیں, اس لیے بھی بہنوں بیٹیوں کے رشتے نہیں ہو رہے. جی علامہ صاحب. اور ساتھ میں فیملی میں رشتے کرنے کا جو ٹرینڈ ہے یہ ڈے بائی ڈے کم ہوتا جا رہا ہے. ہمیں چاہیے کہ جو پھر لوگ سوال کرتے ہیں کہ کزن میرج میں یہ پرابلم ہے, یہ مسئلہ ہے, میرا یہ اس بات پہ یقین ہے اور یہ کہنا ہے کہ کزنز ہوتے ہی میرج کے لیے ہیں. اچھا, جو آپ کے کزنز ہیں وہ میرج کے لیے ہیں, اور اگر آپ کا جوڑ بنتا ہے تو آپ کو کرنا چاہیے. اگر کہیں پہ مسائل ہیں, کہیں پہ آپ کی بات نہیں بنتی, کہیں پہ آپ کو فیملی کچھ ایسا کوئی جھگڑا ہے یا بول چال بند ہے, تو وہ ڈیفرنٹ. بلکہ یہاں پہ علامہ صاحب آپ کی بات کو مزید بڑھاتا چلا جاؤں کہ میں ایک فارسی کا شعر پڑھ رہا تھا, کند ہم جنس با ہم جنس پرواز, کبوتر با کبوتر باز با باز. اپنے جیسوں میں رشتہ داری کیجیے, بہت سی جھنجھٹوں سے آپ بچ جائیں گے. اپنوں میں رشتہ داری کیجئے, بہت سی پرابلم سے آپ بچ جائیں گے. ہم سمجھتے ہیں کہ ہم اپنوں کو جانتے ہیں اس لیے ان کے اندر یہ وہ پرابلمز ہو سکتی ہیں, غیروں میں بھی بہت پرابلمز ہوتی ہیں, اس لیے دیکھ کر پرکھ کر. اگر ایک پرابلم ہے تو ممکن ہے جس کو ہم جانتے نہیں, جو ان نون پرسن ہوتا ہے اور جس کے لیے تحقیق کرتے پھرتے ہیں, ممکن اس میں ایک سے بڑھ کر کئی ہوں, اور بعد میں پتہ چلے کہ یہ مسائل ہیں. تو لوگ پھر, آپ کا بھی ماشاءاللہ یہی ہے لوگوں سے صبح شام ملنا, ہمارا بھی یہی ہے لوگوں سے ملنا, تو یہ کامن ایک پرابلم ہے. اللہ کریم کرم فرمائے. اور ہم تو چشتی صاحب جہاں پہ وظائف اور عمل بتاتے ہیں کرنے کے لیے, وہیں پہ سب سے بڑا ہوتا ہے کہ اصلاح کرتے ہیں قرآن و سنہ کی روشنی میں. ان کو مشورہ بھی دیتے ہیں اور بڑی چاہت سے مشورہ دیتے ہیں, اور بڑی محبت کے ساتھ, جہاں پہ ان کو کوئی مسئلہ بھی پیش نہیں آتا کہ آپ ایسا کر لیں. اور انسان کو چاہیے کہ وہ بڑے اچھے معاملات کے ساتھ آگے بڑھے, لیکن پھر بھی آیا کریمہ قرآن پاک کی, اس کی آپ تلاوت کریں گے, اس کو آپ ورد بنا لیں گے. جو بھی ہماری بہن پریشان ہے جس کے آپ نے بات کی ہے, آپ جب پروگرام میں آ رہے تھے, ان کے حوالے سے میں عرض کرنا چاہوں گا, وہ قرآن پاک کی سورہ یاسین کی آیت نمبر, بڑا یہ مجرب ایک عمل ہے, نسخہ ہے کہ جس نے بھی کیا, جب بھی کیا, اور اجازت کے ساتھ جب اس کے معاملات ہوتے ہیں تو اللہ رب العزت کی ذات بڑا کرم فرماتی ہے, رکاوٹیں دور ہو جاتی ہیں. قل انما اذا اراد شیئا ان یقول له کن فیکون. جب یہ آیت کریمہ سورہ یاسین کی آیت نمبر 82 ہے, انما امرہ اذا اراد شیئا ان یقول له کن فیکون. اب میرے مائنڈ میں وہ پوری آیت کریمہ آ چکی ہے, انما امرہ اذا اراد شیئا ان یقول له کن فیکون. یہ آیت کریمہ 41 دن 41 مرتبہ پڑھ لیں, انشاءاللہ تعالی جن کے شادی کے حوالے سے رکاوٹیں ہیں, پرابلمز ہیں, وہ دور ہو جائیں گی اللہ کریم کے حکم سے. کرنا اللہ کی ذات نے ہے, اس نے کن کہنا ہے تو ہو جانا ہے. اس کے کن کے ہم منتظر ہیں کہ وہ کن فرماتا ہے فیکون ہو جاتا ہے. ہم عرض کریں گے مولا کہ ان کی رکاوٹیں دور ہو جائے, اس ذات نے تو کن کہنا اور ہو جانے. بے شک واقعی اللہ خالق کائنات کی ذات نے کن فرمانا ہے اور وہ ہو جانا ہے. اس کے ساتھ ہی ہمارے ساتھ کالر موجود ہیں, دیکھتے ہیں کہ وہ کون ہیں اور کہاں سے اپنا مسئلہ ہمارے ساتھ شیئر کر رہے ہیں. السلام علیکم ورحمۃ اللہ. ہیلو جی, آپ کو آر بی کے کا پتہ ہے؟ جی کس کا؟ آر بی کے. جی بولیے میری بہن, آپ اپنا مسئلہ بیان کیجئے. جی جی مسئلہ بیان کیجئے. غالباً ہماری کوئی معصوم بہن ہے تو وہ کوئی چیز بیان کرنا چاہ رہی تھی, لیکن پھر بھی ہماری دعا ہے کہ وہ جو بھی مسئلہ ہمارے ساتھ بیان کرنا چاہ رہی تھی
अल्लाह उनका वो मसला हल फरमा दे, उनकी मुश्किलें आसान फरमाए, परेशानियां दूर फरमाए और तंगियां भी दूर फरमा दे। जुस्तजू में है वो अल्लाह वो पूरी फरमा दे। हाँ, बहुत कुछ लोग ऐसे होते हैं वो फजूल में जुस्तजू में होते हैं और तजस्सुस में होते हैं, ये क्या है वो क्या है। तो इसलिए इंसान को होश व हवास में रह के कॉल भी करनी चाहिए, बात भी करनी चाहिए और अमल भी करना चाहिए और टेंशन नहीं लेनी चाहिए। जो कुछ हो रहा है ठीक हो रहा है। बहुत खूबसूरत बात की अल्लामा साहब ने कि जिस किसी तलब में आपने फ़ोन किया, शायद आप में हौसला ना हो अपनी बात कहने का। कुछ लोग ऐसे भी होते हैं कि अपने दिल की बात कहने में के लिए उनके अंदर हौसला नहीं होता, तो फिर भी हमारी दुआ है कि दिल की बातों को भी मालिक कायनात सुनता है। इंसान जो है वो दिल में सोचता है, अल्लाह को इल्म होता है, बल्कि वो तो इतना करीम है कि पत्थरों के अंदर चलते हुए कीड़ों के दिलों के अंदर पैदा होने वाली ख्वाहिशों को भी जानता है और उनको भी पूरा फरमाता है। तो वो ऐसा अलीम है। तो मेरा मालिक, मेरी बहन, आपके दिल की ख्वाहिश को जानता है और इंशाअल्लाह उसे पूरा भी फरमाएगा। और कोशिश किया करें कि जब कॉल किया करें तो जो सवाल आपने करना होता है वो पहले अपने माइंड में दोहरा लिया करें, रिपीट कर लिया करें, ताकि आपको हमें समझाने के अंदर आसानी हो और हमें समझकर आपकी रहनुमाई करने के लिए जो है वो भी हमारे लिए भी आसानी हो। तो लामा साहब से पूछते हैं, जी लामा साहब, अगर घर के अंदर नाचाकी हो तो क्या करना चाहिए? नाचाकी के लिए पहले तो इंसान को बर्दाश्त करना चाहिए, सब्र करना चाहिए। उसके बाद इंसान को जो देखें, हमारे यहाँ प्रॉब्लम चिश्ती साहब ये है कि हम हर कोई अपने आप को हक पे समझता है कि मैं हक पे हूँ, लेकिन जब घर बसाने होते हैं घर के निज़ाम चलाने होते हैं तो आपको कोई बात सुननी पड़ती है, कोई बात करनी पड़ती है। अगर आप कहें कि 100% आप राइट पे हैं और ये आपका हक है, जहां पे जिसका हक होता है वहीं पे उसका फर्ज भी होता है। हमें अपने राइट्स तो याद हैं मगर अपने फराइज याद नहीं हैं। अगर मेरा हक है कि मुझे ये मिले तो मेरा ये फर्ज है कि मैं ये करूं। इसलिए घर के अंदर नाचाकी नाइत्तेफाकी तब होती है जब हर कोई अपने आप को शहंशाह समझता है, अपने आप को मालिक समझता है, ओनर समझता है। होते हैं, मगर हमें चाहिए बड़ा इंसान वो होता है चिश्ती साहब कि जो देने वाला हो। बल्कि यहाँ पे एक बड़ा ही खूबसूरत जुमला जो मैं अक्सर सुनता रहता हूँ, वो कॉल है इंग्लिश का, किसी जगह पे मैंने पढ़ा पाक फौज से माजरत के साथ, ऑल द जनरल्स नॉन सोल्जर। अगर घरों के अंदर ये कैफियत आ जाए कि हर बंदा हुक्मरानी करने वाला हो जाए और ताबेदारी करने वाला कोई ना हो, तो तब भी घरों के अंदर बिगाड़ पैदा होते हैं। तब भी घरों के अंदर जो है वो एक दूसरे के साथ मामलात खराब होना शुरू हो जाते हैं। तब भी नाचाकियाँ पैदा होती हैं, तभी नाइत्तफाकियाँ पैदा होती हैं कि जब सारे के सारे हुक्मरान बन जाते हैं, सारे के सारे अपने आप को जो है वो हुक्मरान समझना शुरू कर देते हैं और ताबेदारी करने वाला कोई नहीं होता। छोटा अपने आप को कोई नहीं समझता, हर बंदा अपने आप को बड़ा समझना शुरू कर देता है। लेकिन ऐसा नहीं होना चाहिए, क्योंकि हमें अपने मरातिब के मुताबिक भी अमल करना चाहिए। बाप बाप होता है, माँ माँ होती है, बड़ा भाई बड़ी बहन, इनके मर्तबे को इज्जत देनी चाहिए, फिर ही मामलात ठीक होते हैं। प्रोग्राम में कॉल शामिल कर रहे हैं, देखते हैं कि हमारा कौन सा कॉलर, कौन सा मेहमान कहाँ से अपना मसला हमारे साथ शेयर कर रहा है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। जी, कौन साहब, कहाँ से? सर साजिद अलकार जरा ननकाना से। माशाल्लाह, साजिद साहब क्या हाल है? जी अल्लाह का शुक्र है सर। मेरी तरफ से मौलाना पीर वकास अली साहब को और आपको दिल की गहराइयों से अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम साजिद भाई। वालेकुम सलाम। जी सर, आज मेरी एक रिक्वेस्ट है। जी जी। कि मुझे रात को ख्वाब आई है और मुझे वजीफा बताया गया है कि आप पढ़ा करें हस्बुल्लाह व निअमुल वकील। क्या? हस्बुल्लाह व निअमुल वकील। अच्छा, तो इसकी फजीलत के बारे में बता दें और ये भी बता दें कि कितनी दफा पढ़ना है। चलें, आपका सवाल हम तक पहुंचा। गालिबन आपको पहले दुरुस्त कर लेना चाहिए कि आपको कौन सा वजीफा बताया गया, तालीम किया गया, और इसकी फजीलत जो है वो अल्लामा वकास अली खालिद साहब से जानते हैं। देखिए, मेरे इल्म में नहीं, जिन्होंने बताया उन्होंने तादाद भी बताई होगी और आपको जो तादाद बताई गई है आप वो पढ़ें। और हस्बुनल्लाह व निअमल वकील, निअमल मौला व निअमल नसीर, ये तो कलिमात ही बड़े कमाल हैं। और तो ये ख्वाब में बयान किया गया ना, वो कह रहे ख्वाब में मुझे किसी ने बयान अच्छा, ख्वाब में किसी ने क्या? अच्छा, ये ख्वाब, सही सही, अल्लाह पाक ठीक है। मतलब ये ख्वाब में बताया गया कि ये पढ़ना है, तो तादाद भी वो ख्वाब में बता देते तो अच्छा था। लेकिन अगर नहीं बताई तो हाँ, चलो मैं बताता हूँ। 101 दफा पढ़ लें आप, अल्लाह पाक करम फरमाएंगे और इंशाअल्लाह ताला अल्लाह ही आपका जो ना वकील होगा, अल्लाह ही आपका मददगार होगा, अल्लाह ही आपका नसीर होगा। तादाद हमारी तरफ से इंशाअल्लाह ताला। जी, तो आप इस पर अमल करें। साजिद साहब, आप हमारे मुस्तकिल कॉलर हैं, जिला ननकाना से, बड़े खूबसूरत कॉलर हैं। हमारी दुआ है कि आपके मसाइल अल्लाह हल फरमाए। और इसके साथ ही प्रोग्राम में अगली कॉल शामिल कर रहे हैं, देखते हैं कि हमारा कौन सा मेहमान कहाँ से अपना मसला हमारे साथ शेयर कर रहा है। अस्सलाम वालेकुम।
अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। जी मैं पिंडी से निगार सुल्ताना बोल रही हूँ। जी मेरे बेटे का है, उसका वाइटर कंपनी में वो काम करता है, लेकिन उसका नुकसान बहुत हो जाता है। ठीक है, पता नहीं क्या बात है मेरे बच्चे का। उसका नाम आतिफ अकबर है, मेरा नाम निगार सुल्ताना है। सिर्फ नुकसान हो जाता है, और कितने अरसा से ये मामला जारी है? और परेशान रहता है बच्चा, परेशान भी रहता है। चलें, दैनिक परेशानी सी रहती है। चलें जी, आपका सवाल हम तक पहुंचा। हमारी बहन पिंडी से हमारे साथ कॉल्स पर मौजूद थी। देख चलते हैं लामा साहब की। इस बहन के लिए अर्ज है, मेरी बहन आपने 313 मरतबा आयत करीमा ला इलाहा इल्ला अंता सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन पढ़ना है। अपने बेटे के लिए दुआ भी करनी है, और अपने बेटे से कहिएगा कि डेली एक तस्बीह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम की वो करे। ये 313 मरतबा ये आप पढ़ा करे, आयत करीमा आपका बेटा पढ़ लिया करे। इंशाअल्लाह ताला ये जो नुकसानात होते हैं ये नुकसान नहीं होंगे। जब इंसान अल्लाह से मदद मांगेगा, अल्लाह की बारगाह में झुकने वाला होगा, नमाज का पाबंद होगा, दुरूद व सलाम पढ़ने वाला होगा, और बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाह के ज़ाती नाम को पुकारने वाला, उसकी शान रहमान और रहीम को पुकारने वाला होगा, तो यकीनन ये सारे मामलात उसके सुलझ जाएंगे, और इंशाअल्लाह ताला ये नुकसानात से आपका बेटा बच जाएगा। 313 मरतबा आयत करीमा और एक तस्बीह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम की, इसे आप आज ही से इसका आगाज़ कर लें। हस्बे तौफीक अपना और अपने बेटे का सदका भी अदा करें। सदका अदा करने के बाद ये आप अमल शुरू कर लें। बड़ा कमाल का विर्द आपके लिए है, और इंशाअल्लाह ताला जो जो आप करती चली जाएंगी आपका बेटा नुकसान से बचता चला जाएगा, और जो जो आप इसको बड़े यकीन से करते चले जाएंगे नुकसान नहीं, अब इंशाअल्लाह ताला फायदा ही होगा और प्रॉफिट ही होगी। लॉस का ज़माना चला जाएगा जब आपने विर्द को अपना हासिल बना लिया और ज़ुबान पे जारी कर दिया। जी, तो अल्लामा साहब आपको परेशानियों से बचने के लिए वजीफ़ा तालीम फरमा रहे थे, और साथ में आपने कोशिश करनी है कि नमाज़ों का एहतमाम आप भी करें। आपके बेटे से भी आप ये कहें कि वो नमाज़ों का एहतमाम करें, और जब घर से निकला करें तो बावज़ू होकर निकला करें। ये भी एक बरकत है, ये भी एक अल्लाह की रहमत है। और नमाज़ों के एहतमाम के साथ जब आप वज़ाइफ करेंगे तो यकीनन आपके वज़ाइफ के अंदर तासीर पैदा होती चली जाएगी, और यही तासीर आपके लिए आसानी भी पैदा करेगी और परेशानी को भी दूर फरमाएगी। आप फरमा रही थी कि जैसे वो परेशान रहता है। देखिए मेरी बहन, जब आपका राब्ता अल्लाह से टूट जाता है तो परेशानियां तो आती हैं। खैर, इसके साथ ही प्रोग्राम में अगली कॉल शामिल कर रहे हैं। देखते हैं कि हमारे साथ कौन सा मेहमान कहां से मौजूद है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। जी ये आपसे ये पूछना था ये तावीज़ के बारे में। इस तावीज़ जी बोलें। पीने चाहिए कि ये जो तावीज़ देते रहते हैं? जी बोलें। तावीज़ कर देते हैं, ये पीने चाहिए कि नहीं पीने? तावीज़ क्या करते हैं? तावीज़ पीने के लिए देते हैं? जी जो पीने के लिए ये पानी में डाल के खेलते हैं पीने। चलें जी, आपका सवाल हम तक पहुंचा। बहुत ही आपने एक कुलीदी सवाल किया कि जो तावीज़ पीने के लिए दिए जाते हैं या पहनने के लिए दिए जाते हैं, क्या उन्हें पहनना चाहिए या नहीं पहनना चाहिए, पीना चाहिए या नहीं पीना चाहिए। अल्लामा साहब की तरफ चलने से पहले मैं एक गुजारिश आपसे करता चलूँ कि अल्लाह के नबी ने ज़माना जहालत के अंदर बहुत सी चीज़ों से ममानियत फरमाई। उनमें से वो तावीज़ात, वो तमाइम भी थे जो तमाइम शिरकिया थे, क्योंकि वो लोग कौड़ी पहना करते थे, वो लोग हड्डियाँ पहना करते थे, वो लोग जो है ऐसी चीज़ें पहना करते थे। लेकिन हमारे मुसलमानों के अंदर कुरान मजीद बुरहान रशीद की आय मुबारका लिख कर देना जायज़ है, क्योंकि अम्मा आयशा सिद्दीक़ा फरमाती हैं कि वो तमाइम जो कुरान से लिखे जाते हैं वो तमाइम शिरकिया के अंदर शामिल नहीं होते। और जनाब साहल बिन हनीफ रज़ी अल्लाह ताला अन्हु से मरवी है कि वो अपने बच्चों को अल्लाहुम्मा रब्बन्नासी आज़िबिल बास वशफ़ीही व अंत शाफ़ी वाली दुआ लिख कर उनके गलों में लटकाया करते थे। इसलिए ये भी दलील मिलती है कि कुरान की आयतें गले में लटकाना जायज़ हैं, और पढ़कर फूंक मारकर पिलाने में कोई हर्ज नहीं है। इसलिए आप इस कन्फ्यूजन से निकल जाइए। वो सिर्फ ज़माना शिरकिया की बातें और वो रिवायत वो हैं जिनके मुतल्लिक कहा जाता है हाँ जो शिरकिया नहीं हैं वो पहनने जा सकते हैं, जिनके अंदर शिरक मौजूद है और जिनका पता नहीं कि ये क्या लिखा है वो नहीं पहनने चाहिए। इसके साथ ही प्रोग्राम में कॉल शामिल कर रहे हैं। देखते हैं कि हमारे साथ कौन मौजूद हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। और कौन बैठे? अल्लाह पर जी, कौन साहब कहाँ से? अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। जी वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। अल्लामा साहब, चिश्ती साहब, मोहम्मद सईद अर्ज कर रहा हूँ इस्लामाबाद से। जी आपकी खिदमत में और पीर वकार सली खालिद साहब की खिदमत में सलाम अर्ज करता हूँ। हजूर, मेरी बेटी है सबा सईद नाम है, MA में पढ़ती है। इसके 2-3 मसाइल हैं।
ایک تو استخارے کی پیر صاحب سے درخواست ہے جی جی کہ باہر گھر سے نہیں نکلتی، گھر میں بیٹھتی ہے تو کہتی ہے میری ٹانگیں ہلتی ہیں جیسے اندر سے دماغ پہ بوجھ آ جاتا ہے، اور باہر نہیں نکلتی کہتی ہے جیسے میں گر جاؤں، کوئی ایسا مطلب کوئی پرابلم محسوس ہوتا ہے، اور پریشان رہتی ہے، دل کی دھڑکن تیز رہتی ہے، دوائیاں ڈاکٹروں سے تو لے رہے ہیں لیکن کوئی خاص فرق نہیں پڑا۔ چلیں جی، بیٹی کا نام بتا دیجیے اور ان کی والدہ کا نام بتا دیجیے۔ صبا سعید نام ہے اور اس کی والدہ کا نام زیتون اختر۔ چلیں جی، آپ کا سوال ہم تک پہنچا، چلتے ہیں پیر وقاص علی خالد صاحب کی جانب اور ان سے رہنمائی طلب کرتی ہے۔ اللہ پاک کرم فرمائے۔ اور سعید صاحب اسلام آباد سے آپ ماشاءاللہ کال کرتے ہیں، اور اس پہ حوالے سے آپ خط بھی لکھ سکتے ہیں، تفصیلی معاملہ دیکھیں گے۔ اللہ پاک آپ کی بیٹی کو اس مشکل سے نکالے، ان کے لیے حوصلہ اور ان کو امید اور یقین کی دولت جو کہ وہ بہت ضروری ہے انسان کے آگے بڑھنے کے لیے اور سارے معاملات اچھے کرنے کے لیے۔ آپ ایسا کیجئے کہ گھر کے اندر 3000 دفعہ آیت کریمہ کا جو ورد ہے وہ آپ کروائیں، 3000 مرتبہ پوری فیملی، آپ اپنی، آپ کی مسز، آپ کی بیٹی، ایون 3000 مرتبہ پڑھ کے آپ دعا کریں، اللہ پاک کرم فرمائیں گے، اپنی بیٹی کا صدقہ بھی ادا کریں۔ اور یا رحمانوں کی آپ اپنی بیٹی سے کہیے گا کہ ایک تسبیح یا رحمانوں کی اور ایک تسبیح استغفر اللہ کی، یہ 2 تسبیحات آپ کی بیٹی کرنا شروع کر دے، استغفر اللہ اور یا رحمانو، اول آخر 11 بار درود و سلام پڑھ لے، اور 3000 دفعہ آیت کریمہ پڑھ کے ختم اور دعا ضرور کرنی ہے آپ نے۔ اس کے بعد یہ تسبیحات آپ کی بیٹی کر لے، بلیو می انشاءاللہ تعالیٰ آپ کی بیٹی چلے گی بھی، آگے بڑھے گی بھی، اور دل کی دھڑکن بھی تھمے گی، اور صحیح طور پہ انشاءاللہ تعالیٰ وہ آگے بڑھے گی۔ ہماری بہن ہے، اللہ کریم آپ کی بیٹی، ہماری اس بہن کو تندرستی عطا فرمائے، مشکلوں سے نجات عطا فرمائے۔ آپ کے لیے دل کی گہرائیوں سے دعائیں ہیں، اللہ کریم آپ کی پورے خاندان پہ، آپ کی پوری فیملی پہ کرم فرمائے اور مشکلوں سے آپ کو نجات عطا فرمائے۔ جی، تو اسلام آباد سے سعید صاحب ہمارے کالر ہمارے ساتھ موجود تھے، اور ہماری بہن ہماری بیٹی کا مسئلہ بیان فرما رہے تھے، اور پیر وقاص علی خالد صاحب نے انہیں مجرب اور اکثر قسم کے وظائف تعلیم فرمائے ہیں۔ آپ ان وظائف کو جاری رکھیے اور کوشش کریں کہ ان وظائف کے ساتھ ساتھ صوم و صلات کا بھی خیال رکھیں، انشاءاللہ ہماری اس بہن کے لیے اللہ آسانیاں پیدا فرمائے گا۔ اس کے ساتھ ہی پروگرام میں کال شامل کر رہے ہیں، دیکھتے ہیں کہ کون کہاں سے ہمارے ساتھ موجود ہیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ السلام علیکم۔ جی میری بہن فرمائیے۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ ہاں جی، میں نے نا پیر صاحب سے بات کرنی تھی۔ میں نے اپنے بیٹے کا بتایا تھا کہ اس کا گھر ٹوٹ رہا ہے، تو ہم لوگ جوڑنا چاہتے ہیں لیکن وہ نہیں، تو انہوں نے نا تیسرا کلمہ پڑھنے کے لیے دیا تھا، تو وہ مجھے 2 مہینہ ہو گیا میں پڑھ رہی ہوں، اب ان سے پوچھنا ہے کہ آگے کیا کریں۔ چلیں جی، آپ کا سوال ہم تک پہنچا، یہ بتا دیجئے کس شہر سے بات کر رہی ہیں؟ فیصل آباد سے۔ چلیں، آپ کا سوال ہم تک پہنچا، ہمارے ساتھ فیصل آباد سے ہماری بہن موجود تھی اور انہوں نے دوبارہ سے رابطہ کیا ہے۔ چلتے ہیں پیر وقاص علی خالد صاحب۔ اس حوالے سے یہ عرض ہے کہ آپ اس ورد کو کرتے رہیں، اور دیکھیے کچھ چیزیں ایسی ہوتی ہیں کہ انسان سمجھتا ہے کہ یہ میرے لیے اچھا نہیں ہے، مگر وہ اس کے لیے ہوتا اچھا ہے۔ کچھ فیصلے اللہ رب العزت کی طرف سے ہوتے ہیں، تو سب کو چاہیے، جہاں بیٹے آج تو لڑکے والے چاہتے ہیں گھر بسے، لڑکی والے چاہتے ہیں نہ بسے، تو یہ زمانہ یہ الٹ ہو چکا ہے۔ تو ہمیں چاہیے کہ لڑکی والے ہوں لڑکے والے ہوں تو بڑی میوچل انڈرسٹینڈنگ کے ساتھ، لو اینڈ رسپیکٹ کے ساتھ، رسپیکٹ ایچ ادرس جو ہے، یہ جب ہمارے ہاں کلچر ڈیولپ ہو جائے گا تو یقین جانیے گھر ٹوٹیں گے نہیں، گھر بسیں گے۔ آپ میری بہن، ہم آپ کے لیے دعا گو ہیں کہ جیسا آپ سوچتی ہیں اللہ کریم کی بارگاہ سے دعا کرتے ہیں ویسا ہو جائے، اور آپ اس تسبیح کو جو آپ کو بتایا گیا ورد جاری رکھیں، اللہ پاک کرم فرمائے گا، اور ایک تسبیح ساتھ میں بڑھا دیں بسم اللہ الرحمن الرحیم کی، ساتھ میں اس کو اٹیچ کر لیں، انشاءاللہ تعالی اللہ پاک کرم فرمائیں گے اور آپ کے لیے اچھا ہوگا۔ جی، بہت ہی خوبصورت انداز میں علامہ وقاص علی خالد صاحب آپ کی رہنمائی فرما رہے تھے۔ اس کے ساتھ ہی پروگرام میں اگلی کال شامل کر رہے ہیں، دیکھتے ہیں کہ کون سا مہمان کہاں سے ہمارے ساتھ موجود ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔ وعلیکم السلام جی، کون صاحب کہاں سے؟ فہم بات کر رہا ہوں اعلیٰ کشمیر سے۔ تھوڑا اونچی بولیے گا تاکہ ہمیں سمجھنے میں آسانی ہو۔ فہم بات کر رہا ہوں، فہم اعلیٰ کشمیر سے۔ ٹھیک ہے، فرمائیے۔ کوئی 5-6 سال سے مسئلہ ہے، ذہن کا مسئلہ ہے، کوئی اچھا، سمجھ نہیں آ رہا ہے، ذہنی مسئلہ ہے؟ جی 5-6 سال سے ہے ذہنی مسئلہ۔ ٹھیک ہے، میڈیسن بہت صحیح ہے، کچھ بھی نہیں کرتے۔ کیا محسوس کیا ہوتا ہے جناب؟ بس خوف لگتا ہے، کوئی سمجھ نہیں آتی، کسی چیز کی سمجھ نہیں آتی، ایسا لگتا ہے کوئی سوچ بنی ہوئی ہے 5-6 سال سے۔ چلیں، اپنی والدہ کا نام بتا دیجئے۔ مسرت جان۔
चलें जी, आपका सवाल हम तक पहुंचा। गालिबन इन्हें नफसियाती आर्जा है और समझ नहीं आती क्या करना चाहिए, परेशानी भी है और बहुत सारे मसाइल हैं। नफसियाती मसाइल के लिए क्या पढ़ना चाहिए, अल्लामा साहब से पूछते हैं। इस हवाले से ये अर्ज़ है कि प्रॉपर जो मेडिकल जो ट्रीटमेंट है वो भी करवाएं, वो भी ज़रूरी होता है इस पेशेंट के लिए। और इनके लिए एक ही विर्द है, नमाज की पाबंदी ये अपने पे लाजिम कर लें, जिस भी हालत में हैं वज़ू करें, नमाज पढ़ें और बावज़ू रहा करें। चिश्ती साहब, इनसे पहली अर्ज़ ये है, अगर ये इन्होंने अमल कर लिया तो इनकी जो मेंटल जो प्रॉब्लम है इंशाअल्लाह ताला दूर हो जाएगी। वो क्या कि बावज़ू रहना शुरू कर दें और 3 तस्बीहात कम अज़ कम दुरूद पाक की करें। जो नफ्सियाती पेशेंट हैं और जो मेंटल प्रॉब्लम जिनको हो जाती है उनके लिए सबसे बड़ा विर्द जो है वो दुरूद पाक का है। दुरूद पाक पढ़ते चले जाएंगे, एंजाइटी, डिप्रेशन, मेंटल प्रॉब्लम्स दूर होती चली जाएंगी। जितना कसरत से पढ़ सकते हैं, कम से कम 3 तस्बीहात और मैक्सिमम जितना आप पढ़ सकते हैं पढ़िए, नमाज की पाबंदी करें और बावज़ू रहना आज से शुरू कर दें। फिर आप मुझे बताइएगा, पूरा महीने के बाद यहाँ कॉल करेंगे, कहेंगे आप बिल्कुल ठीक हो चुके। जी, बहुत ही खूबसूरत अंदाज में अल्लामा वकास अली खालिद साहब आपकी रहनुमाई फरमा रहे थे और इसे जारी रखें, इंशाल्लाह फ़ायदा होगा। इसके साथ ही नेक्स्ट कॉल हम शामिल कर रहे हैं प्रोग्राम के अंदर। जी फरमाइए। बोलिए मेरी बहन। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आवाज़ आ रही मेरी बहन? गालिबन ड्रॉप हो गया। यही मामला है हमारे, ये कौमी मसला है कि हम जो चीज़ ज़रूरी होती है उसकी तरफ उतनी तवज्जो नहीं करते, जो गैर ज़रूरी होती हैं उनकी तरफ तवज्जो करते हैं। इसके साथ ही अगली कॉल शामिल कर रहे हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। वालेकुम सलाम। जी फरमाइए, कौन सा आप कहाँ से? हाँ जी बोलिए मेरी बहन, बोलिए। हाँ जी मेरा मैं सारे अपना सारे साहब का नाम से मोहम्मद हसन मेरा नाम है। अच्छा, आप मोहम्मद हसन साहब हैं। माजरत मुझे समझने में गलती लगी। अपने अपना मेरा सितारा क्या बन रहा है? सितारा? हाँ जी। अच्छा मेरे भाई, आपका अजीब सा सवाल है मोहम्मद हसन, आप कहाँ से बात कर रहे हैं? मैं लाहौर से कर रहा हूँ। तो आप सितारे के बारे में जानना चाहते हैं? हाँ जी सितारे में। चलें, आपका सवाल हम तक पहुँचा। अल्लामा वकास अली खालिद साहब की तरफ चलते हैं और इनके सवाल के मजहूल होने के बारे में भी पूछते हैं और हकीकत क्या है ये भी जानते हैं। जी देखिए, आप मोहम्मद हसन साहब आपने कॉल की और ये पूछा कि आपका सितारा बता दें। आपका जो सितारा है वो सारे सितारे हमारे अपने हैं। पूरी दुनिया में जितने सितारे हमारे हैं, नाम के हिसाब से आप चाहेंगे तो आप इतने शार्ट टाइम में ऐसा नहीं होता कि आपको बता दिया जाए। आप यहाँ खुद आएँ, आके सवाल पूछें, वन मदर नेम, डेट ऑफ बर्थ, सब चीज़ें लेकर आएँ। उसके बाद देन वी विल इंशाल्लाह टेल यू कि आपका सितारा क्या है और आपको क्या मामला क्या है और आपने क्या करना है। यूं ही नहीं होता कि आप हसन बता दे और हम आपको बता दें। खैर, ऐसे मामलों के लिए आप खतूत लिख सकते हैं। इसके साथ ही प्रोग्राम में अगली कॉल शामिल कर रहे हैं और अगले कॉलर से पूछते हैं कि वो हमसे क्या शेयर करना चाहते हैं। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। जी हेलो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह वबरकातुहू। जी कौन साहब कहाँ से? सर मैं किंदी से बात कर रहा हूँ, मोहम्मद गुस्ताद नाम है। ठीक है सर, मेरी कोई ख्वाहिश है कि कोई फैमिली के साथ अगर मैं अप्लाई करूँ वीज़ा यूरोप का, तो उसके लिए मुझे क्या करना पड़ेगा? तो वज़ाइफ वगैरह ऐसा बता देंगे किस तरह। चलिए जी, आपने बड़ा अजीब सवाल कर दिया है। ठीक है, आपका सवाल हम तक पहुंचा। ख्वाहिशें तो ख्वाहिशें। जी नहीं, बहुत शुक्रिया। पहले अप्लाई किया आपने? जी नहीं, मैंने नहीं अप्लाई किया। मैंने बस फर्स्ट टाइम ही है। मैं ये कह रहा हूँ कि फैमिली के अगर अप्लाई करूँ तो मैं अल्हम्दुलिल्लाह आपकी दुआओं से 5 टाइम नमाज भी है, अल्लाह का शुक्र है, तो कुछ ऐसा वज़ाइफ कर दे कि जिसमें आसानी हो जाए उस तरह। चलें, वज़ाइफ जानना चाहते हैं और ये बता दीजिए कि किस यूरोपियन कंट्री के लिए आप ट्राई कर रहे हैं? जी मैं इंग्लैंड के लिए सोच रहा हूँ। और दूसरा ये है सर कि वो मेरी मिसेज है ना, अभी कुछ देर पहले आपसे एक बंदे ने एक क्वेश्चन लिखा है, एंजाइटी की पेशेंट है, वो भी काफी अच्छे से वो बीमार थी ना 5-6 साल से। ठीक है। वो उनको अपना हेपेटाइटिस सी हो गया था, फिर वो इंजेक्शन वगैरह लगे हैं, तो
काफी बीमार है, चलें। तो अभी तो माशाल्लाह थोड़ी बेहतर है, लेकिन उसके लिए कुछ हिदायत वगैरह बता दो। चलें जी, आपका सवाल पहुंचा। अब चलते हैं अलामा साहब की तरफ और उनसे रहनुमाई तलब करते हैं जी। इस हवाले से अर्ज है कि जोहर की आप नमाज पढ़ते हैं माशाल्लाह, और सबको पढ़नी चाहिए, बड़ा अच्छा अमल है। जोहर की नमाज पढ़ने के बाद आपने सूरह नूह की एक बार तिलावत करनी है। सूरह नूह जोहर की नमाज के बाद एक बार पढ़ना शुरू कर दें, अव्वल आखिर 11 बार दुरूद व सलाम पढ़ें। इंशाअल्लाह ताला अल्लाह पाक के हुक्म से, अल्लाह पाक के करम से इंशाअल्लाह ताला आपका जो आप इंग्लैंड सेटल होना चाहते हैं, जाना चाहते हैं, आपका फैमिली समेत जो वीज़ा है इंशाअल्लाह ताला वो हो जाएगा। सूरह नूह पढ़नी है आपने जोहर की नमाज से लेकर असर की नमाज के दौरान ना, जोहर से लेकर असर के दौरान एक बार सूरह नूह पढ़ लें, फिर आप इंग्लैंड पहुंच जाएंगे इंशाअल्लाह ताला। जी, तो बहुत ही खूबसूरत अंदाज में आपको अल्लामा साहब रहनुमाई फरमा रहे थे जी। प्रोग्राम में कॉल शामिल कर रहे हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह जी। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह जी। वालेकुम सलाम जनाब। जी जी, कौन साहब कहाँ से? मैं वजीर बोल रहा हूँ जी, इस्लामाबाद से। टेलीविजन की आवाज कम कर लीजिए। साहब आपको सलाम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। तो मेरी वाइफ का मसला है, इनके जी आप टेलीविजन की आवाज बंद करके सवाल हमें बता दीजिए, फिर आवाज ओपन करके आप दोबारा से सुन सकते हैं। पहले आवाज बंद करके सवाल करें। जी जनाब, टीवी की आवाज तो बंद है मेरी। तो बाकी आपसे अर्ज ये है कि मेरी वाइफ है, इनकी मोरों की रस दबी हुई है, एक मोरों में वक्फा भी है, इनके खिला भी है। अच्छा। तो उम्र इनकी 65 साल और टांगों लेफ्ट साइड की टांग में दर्द है इनका, मोरों में भी, कमर में भी इनके दर्द रहता है, शुगर भी है, ब्लड प्रेशर भी इनको है। तो उसके बाद पट्टे इनके खिंचे रहते हैं, इनमें दर्द होता है। तो वकास साहब से अपील है कि दरख्वास्त है कुछ वजीफा बता दे आसान सा जो हम कर सके। और कोई मसला? नाम है माशाल्लाह, इनकी वालदा का नाम है महरम जान। ठीक है, इस्लामाबाद से मैं बोल रहा हूँ। आपके माशाल्लाह मजमुए मसाइल हैं, कोई और मसला है वो भी बता दीजिए साथ, क्योंकि बड़े सारे मसले हमारी बहन को हैं, ताकि एक ही मरतबा वजीफा। हाँ जी, हमारी बहन के बड़े सारे मसले हैं, पट्ठों में खिंचाव रहता है, दर्द होता है, मोहरों में खला है और परेशान रहती हैं, चला नहीं जाता, ये सारे मामलात। और तो कोई मसला नहीं है? बस ही बाकी परेशान रहते हैं वैसे। बस वो दूसरी एक बात हो रहा है कि बस वो थोड़ा सा रहते हैं, बस रहता है इनकी दिल में खौफ सा रहता है कि गिर ना जाऊं कहीं। चलें, ठीक है, आपका सवाल हम तक पहुंचा। चलते हैं वकास अली खालिद साहब की जानिब और उनसे रहनुमाई तलब करते हैं। इनके लिए ये अर्ज है कि 21 मरतबा सूरह फातिहा पढ़ के, अव्वल आखिर दुरूद पाक पढ़ के अपनी मिसेस को सुबह और शाम 2 दफ़ा, आपके बच्चों में से कोई पढ़ ले, आपकी इवन कि आपकी मिसेस भी पढ़ सकती हैं, आप पढ़ के 21 मरतबा। आपने कहा आसान आपको बताया जाए, तो सूरह फातिहा से बढ़ के कोई चीज़ आसान नहीं है। ये आसान भी है और शिफा भी है और कमाल है। और इंशाअल्लाह ताला अल्लाह पाक करम फरमाएंगे, आपकी मिसेस जो है अल्लाह करीम उनके लिए आसानियाँ पैदा फरमाएं। इंशाअल्लाह ताला बहुत जल्द उनके लिए आसानी के मामद हो जाएंगे। 21 मरतबा सूरह फातिहा अव्वल आखिर 11 बार दुरूद व सलाम पढ़ें। इंशाअल्लाह ताला 2 दफ़ा डेली ये अमल करना है, सुबह और शाम में पिलाएं। इंशाअल्लाह ताला आपकी मिसेस ठीक हो जाएंगी इंशाअल्लाह जी। हमारी बहन के बड़े सारे मसाइल, लेकिन सूरह फातिहा शिफा भी है और उन्होंने बताया कि बहुत बड़ी रहमत है, आप इसको जारी रखें। इंशाअल्लाह हमारी बहन के सारे मामलात अल्लाह हल फरमाने वाला है। और इसके साथ ही अगली कॉल हम प्रोग्राम में शामिल कर रहे हैं। देखते हैं कि हमारा कौन सा मेहमान कहाँ से अपना मसला बयान कर रहा है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। जी हेलो। जी जी बोलिए, मेरी बहन आवाज आ रही है? हाँ जी, आवाज आ रही है। मैं आयशा बात कर रही हूँ लाहौर से। अस्सलाम वालेकुम। आवाज आ रही है आपको? जी आयशा बहन बोलिए। हाँ जी, मसला ये है कि मेरे 3 बच्चे हैं और तालीम में बहुत ज्यादा पीछे हो गए हैं। और बेटा बहुत पढ़ता था, बड़े अच्छे से, वासिक अली नाम है, लेकिन अब जहाँ भी जो भी इंटरव्यू देता है या जहाँ भी जैसे कैडेट कॉलेज जाना है वहां से नाकाम होके आ जाता है। इस तरह दूसरे छोटे बच्चे वो भी नहीं पढ़ रहे। पहले पैसे की कमी कभी नहीं होती थी, उसमें मसाइल आने शुरू हो गए हैं। तो मैं बहुत ज्यादा परेशान हूँ और जो है प्लीज जरा कोई ऐसा बताए इस्तिखारा, ताकि मुझे लग रहा है कोई मसला है। चलें, आपका सवाल पहुंचा। बेटों के नाम बता दीजिए। वासिक अली बेटे का नाम है, ठीक है, और मेरा नाम आयशा शबनम है, ठीक है। चलें, और बेटी का नाम हुरव है और छोटा बेटा अरहम है। कोई भी पढ़ने को तैयार नहीं, चलें, करने को तैयार नहीं। एकदम पहले बहुत अच्छे थे। चलें, आपका सवाल पहुंचा। आप लाहौर से हमारे साथ मौजूद थी। एक बेटी की जॉब का मसला है, बाकी की तालीम का मसला है। तो चलते हैं वकास अली खालिद साहब की जानिब
اور ان سے کوئی وظیفہ طلب کرتے ہیں. جی اللہ پاک کرم فرمائے. اور آپ کے لیے بہت دعا کرتے ہیں کہ آپ کے جو مسائل ہیں عائشہ بہن یہ ختم ہو جائیں اور آپ کو اللہ کریم جیسے پہلے نظام چل رہا تھا ویسا چلنا شروع ہو جائے. جو رکاوٹ پریشانی یا جو بھی آپ سمجھتے ہیں کہ معاملہ گڑبڑ ہے وہ اللہ کے کرم سے انشاءاللہ تعالیٰ ٹھیک ہو جائے گا. آپ نے میری بہن 3 تسبیحات آیت کریمہ کی اور 3 تسبیحات آپ نے بسم اللہ الرحمن الرحیم کی کرنی ہے. بڑا یہ اتنا زیادہ عمل نہیں ہے, بڑا مختصر بھی ہے. بسم اللہ الرحمن الرحیم اور آیت کریمہ لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین یہ پڑھ لیں. آپ کے بیٹے کا معاملہ بھی ٹھیک ہو جائے گا, برکت بھی ہو جائے گی, اور جو ویسے جو معاملہ گڑبڑ ہیں خراب ہیں انشاءاللہ تعالیٰ وہ بھی ٹھیک ہو جائیں. جی تو یہ آج کی ہماری آخری کالر تھی ہمارے ساتھ عائشہ بہن, جو کہ لاہور سے ہمارے ساتھ اپنے مسائل شیئر کر رہی تھی. اس کے ساتھ ہی آج کے پروگرام کا وقت ختم ہوا چاہتا ہے, اور خیر سے خیر تک کا سفر استخارہ پروگرام آپ دیکھ رہے تھے. اور اس کے ساتھ ہی میں علامہ وقاص علی خالد صاحب کا شکریہ ادا کرتا ہوں کہ وہ تشریف لائے اور انہوں نے مخلوق خدا کے لیے آسانیاں تقسیم کی. میں علامہ صاحب سے گزارش کروں گا کہ وہ دعا فرما دیں. اللہم صلی علی سیدنا مولانا محمد وعلی آلہ وصحبہ وبارک وسلم وصلی علیہ. میرے مولا جن بہنوں نے بھائیوں نے آج ہمیں کال کی ہے ان کے مسائل حل فرما. میرے مولا جو بیمار ہیں گھریلو الجھنوں میں الجھے ہیں میرے مولا سب کے لیے آسانیاں پیدا فرما. بیماروں کو شفاء کاملہ عطا فرما, دکھیوں کو سکھ عطا فرما, پریشانوں کی پریشانیاں دور فرما, جو قرضوں کے بوجھ تلے ہیں خلاصی عطا فرما, جو کاروباری مسائل میں الجھے ہیں میرے مولا ان کے لیے آسانیاں پیدا فرما, ان کو میرے مولا ترقی عطا فرما, کامیابی عطا فرما. جو ہمارے ساتھ دعا میں شامل ہیں سب کو میرے مولا کامیابیاں عطا فرما. میرے مولا پریشانیوں سے چھٹکارا عطا فرما, سب کو سکون عطا فرما, اطمینان عطا فرما. ہم سب کے لیے خیر کے, امن کے, رزق کے, بھلائی کے, عافیت کے دروازے کھول دے میرے مولا. اللہم صلی علی سیدنا مولانا محمد وعلی آلہ وصحبہ وبارک وسلم وصلی علیہ. لا الہ الا اللہ محمد رسول اللہ.